येला कथे प्रॉपर प्लानिंग। भाई ले शुरू होगे मया के कहानी के कास्ट क्रू मेंबर मन के बात करबो ना, त ये मन सबो झन ये मूवी बर बहुत ही ज्यादा सीरियस हाबे। अउ ये मूवी के प्रमोशन के बात करबो ना, त ये मूवी के प्रमोशन ताबड़तोड़ चलत हाबे। अउ भाई प्रमोशन होना भी चाहिए यार, तभी तो पता चलथे कि कोई मूवी आने वाला है ऐसे कहिके। देखो ये मूवी के प्रमोशन कैसे करना है अउ ये मूवी के हाइप कैसे क्रिएट करना है, ये मन ला ना बहुत अच्छा तरीका से पता हाबे। अउ प्रमोशन घलोक अइसने ही करना चाहिए यार, पूरा प्लानिंग के साथ। देखो ये मूवी के बात करबो त ये मूवी के अभी ना तो टीजर आए हे ना तो ट्रेलर आए हे, ये मूवी के सिर्फ गाना अउ मोशन पोस्टर आए हाबे। तो भाई ट्रेलर के इंतजार तो बनथे ना। ये मूवी के गाना मन के बात करबो ना, तो ये मूवी के अभी तक तीन गाना आगे हाबे। पहली गाना के नाम हाबे जाना जाना है ना, अउ ये गाना रिलीज होते साथ ना रिकॉर्ड तोड़ दिस हाबे। ओकर बाद रिलीज होइस हाबे ये मूवी के दूसरा गाना मोरो शुरू हो जातिस, अउ यहू गाना जबरदस्त रिहिस हाबे। रील्स अउ शॉर्ट में ना बहुत ही ज्यादा चलत हाबे एकर गाना मन ह। अब आए हाबे ये मूवी के तीसरा सॉन्ग पहला पहला प्यार। अउ भाई आप मन ला बता देत हाबो ये गाना ना ये मूवी के टाइटल सॉन्ग हरे। देखो संगवारी हो, मैं पहले बोले रहे हूँ कि मोरो शुरू हो जातिस ये गाना ना ये मूवी के टाइटल सॉन्ग हरे ऐसे करके, लेकिन बाद में कास्ट क्रू मेंबर मोला खुद बोलथे कि ये गाना ये मूवी के टाइटल सॉन्ग नहीं होय, टाइटल सॉन्ग 8 तारीख के हे ऐसे करके खुद बोलिस हाबे। तो भाई आ गे हाबे फाइनली ये मूवी के तीसरा सॉन्ग पहला पहला प्यार। अउ ये गाना ल गाए हाबे सुनील सोनी अउ अनुपमा मिश्रा, अउ ये में म्यूजिक घलोक दे हाबे सुनील सोनी हा। अउ ये गाना के लिरिक्स के बात करबो तो ये गाना के लिरिक्स लिखे हाबे सतीश जैन जी खुद। देखो यार, ये गाना के स्टार कास्ट मन के बात करबो तो ये गाना के स्टार कास्ट मन ला तो आप मन तो भली भांति से जानथो, अमलेश नागेश अउ इल्सा घोष। अउ ये दोनों झन के जोड़ी ह ना ये साल धूम मचाने वाला है। संगवारी हो, ये तो रहिस ये मूवी के छोटे मोटे जानकारी। अगर आप मन ला ये जानकारी अच्छा लगिस होही ना तो ये वीडियो ला लाइक कर सकथो। अगर आप मन ये मूवी अउ कोई भी मूवी से रिलेटेड कोई भी जानकारी देखना चाहत हवो तो मोर चैनल ला सब्सक्राइब कर सकथो। अउ कल रिलीज होइस हाबे जिमी कांदा मूवी, मैं ओकर ऊपर कुछ बात करे हाबो। अगर आप मन वो वीडियो देखना चाहत हाबो तो बगल में शो करत हाबे, देख सकथो। तो चलो आप मन से मिलथन कोनो अउ वीडियो में। जय जोहार, जय छत्तीसगढ़।